संत सेवालाल महाराज की जय, मर्यामा याडी की जय, रामराव बापू की जय। म ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर शंकर पवार राष्ट्रीय अध्यक्ष बोलरो छू भियाव। आज म मीडिया तुरुतुई अन मीडिया वाळून बी हात जोडन विनंती कररो छू। म गल्लीतू दिल्लीतूनी खबर मेलनू, ई जे मार क्लिप छ, ये से घर घर पोसणू कन केन मीडियान म हात जोडन विनंती कररो छू। अन मन गॅरंटी छ, मार मीडिया पर गर्व ही छ मन, वो खबर येतेतूनी पोचाय। प्रत्येक मीडिया वाळा हात जोडन विनंती करू छू, से कर्नाटकेमा ज्यादा से ज्यादा लोक घरेतूनी पोसणू कन मार विनंती छ। भियाव, म आज ई क्लिप बनारो छू येरासू, आज उमेश जाधव साहब एमपी असो उभो छ कर्नाटकेती। आपणे गर्व छ, आज 14 कोटी बंजारा समाजेमा एकलो मनक्या उभो छ, अन वो बी कर्नाटकेती। अन तो कर्नाटकेर लोकून गर्व छ के भा 14 कोटी बंजारा माते एक गोरमाटी हमारो कर्नाटकेती उभो छ। वो कर्नाटकेर लोकून म हात जोडन विनंती करू छू के भियाव, आपणे उमेश जाधवन कोई बी हालतेमा जिताडन लायर छ, पण काई लोक म सामळेमा आई के उमेश जाधवती काई लोक नाराज छ। म हा नाराज वाळून पगू पडन विनंती करियूं, भिया नाराज छ तो अब समय छेई नाराज वेरो। येर वासू हात जोडरो छू तमेन के आज तमार कन कोनी आय विये, वोरासू नाराज, फोन पाडो कोनी वी, वोरासू नाराज। ई नानकी नानकी वाते वासू भियाव, आपण समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। ई नाराजगिरी नी करणू। आपण समाज आज समजो उमेश जाधव जिताडन तम लाय तो मिनिस्टर वे जाय, मिनिस्टर वे जाय तो भियाव मनेती आपण गर्वेती के सकिया अन कुणसी भी काम करा सकिया आतेती। म तुमेन वचन दू छू, मन को, मन को मान, तम जे जे काम कियो, म ओती काम करार जिम्मेदारी मार आ गई। परंतु म एक हात जोडन विनंती करू छू येरासू के तम जे नाराज वेन घर बेस जायो तो समाजेर मनक्या कोर कोर आए तो तम काई कर सकियो भियाव? कोर कोर कोनी जा सकिया काई? आज आपण कोर कोर छेई कन केन दिल्लीमा दियो जळाय, रामराव बापू को तो मार दियो सेवालाल महाराजेर दियो जळ जाय तो वो उमेश जाधव जळाय। हूँ, तम से वेन उमेश जाधवन जिताडे, ओरासू आज वो दियो लगाडे होते दिल्लीमा, रामराव बापूर सपनो पूरो किदो। दियो जलगो, झंडा झुलाय, सेवालाल महाराजेर इच्छा पूर्ण वेती, वो पूरो किदो दिल्लीमा। तो आपण से वेन किदे, कम से कमी 25-50 हजार लोक वेते, कर्नाटकेर लोक वेते, पूर्ण देशेर लोक वेते भियाव। तो म हात जोडन कर्नाटकेर लोकून विनंती करू छू, अब समय नाराज वेर समय कोनी छ। आपण समाजेन जिताडन कु लाया, वो विचार करेर छ। आपण समाजेर एक मनक्या, भले उमेश जाधव छेई समजणू, पण समाजेर मनक्या छ कन केन, समाजेन साथ देणू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन सेवालाल महाराजेर जे भी मनक्या वियो तम, सेवालाल महाराजेन जे मानते वियो, मर्यामा याडीन जे मानते वियो, जे जे भगवानेन सेवालाल महाराजेर जे भी गोरमाटी विये, गोरमाटी जे केते विये, वो उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करणू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन धोळो झंडा, धोळो झंडा जत छ, नाराजगिरी झंडा छेई, धोळो झंडा सेवालाल महाराजेर झंडा छ। ओर से वेन गोरमाटी एक झंडा रेड वे जावा, अन आपण उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करा। ई मार हात जोडन विनंती छ, मार याडी, मार भेनो, नाता, हंदून नातून, मार सेगासेण, हंदून भी म पगू पडन विनंती करू छू, तम से वेन से एक दूसरेन क्यो जान, फोने पर बोलो, अन जिताडेर प्रार्थना करणू कन केन मार विनंती छ तमेन। अन हा साधु संतूर भी म काई काल पर म सांभळो छू, साधु संतून भी हात जोडन म विनंती कररो छू। काई साधु संत, काई 2 एकर जमीन लेन समाजेन लॉस कररे विये। म साधु संतून एकज विनंती करियूं के समाजेर साधु संत छो तम, तो समाजेर हितेमा विचार करणू पड़िये। समाजेर विरोध कोनी काम करणू सकत छो तम। तम समाजेर विरोध काम कर सको छो नी, पण समाजेर हित कु आचो विये, समाजेर भलो कु विये, समाजेर मनक्या अगर जीतन आए तो समाजेर भलो विये नी महाराजो, संतो। अगर समाजेर मनक्या नी जीत्यो तो कोर कोर तमार कत भलो करिये अन हमार गोरमाटीर कु भलो करिये? कोर कोर कर सकच काई हमार गोरमाटीर? हम गोरमाटीन गोरमाटी एक जान हकेती के सकाछा, ए भिया, हमार काम कर, हम बोल सकाछा, पण कोर कोरून हमें भिया जान काम कर कन केवाळो आपण ताकत छ काई गोरमाटीन? तो ई साधु संतून म हात जोडन विनंती करू छू, 2 एकर जमीन वासू आपण साधु संत वग जारे छ, हनु सामळेमा आरी छ। म हात जोडन साधु संतून विनंती करू छू, पगू पडू छू हंदून, के वेन तम से वेन एक शक्ति दखाड़ो, से वेन एक साथेमा रा, अन समाजेन कु आंग ले जावा, समाजेन कु आंग बढ़ावा, समाजेन कु आंग आचो विये, समाजेर मार याडी मार भेनोर समाजेर कु भलो विये, कु आंदूर फायदो विये, ई विचार तम साधु संत करणू पड़िये। तो हनुस विचार करियो, तो उमेश जाधवन जिताडन लायर प्रार्थना करो, हनु विचार करो भियाव। म हात जोडन पगू पडन विनंती करू छू तमेन, सेन उजे खपती विनंती करू छू, मीडियान विनंती करू छू, यूट्यूब वाळेन विनंती करू छू, ते इसी मार क्लिप गल्लीतुनी, दिल्लीतुनी खबर पोचावणू भिया, घरी घरी कर्नाटकेमा, पूरो कर्नाटकेमा पोचावणू कन केन पगू पडन विनंती करू छू। उजे खपती उमेश जाधव कु जितार प्रार्थना करेरो, वो विचार करो, अन 100% जितार प्रार्थना करो, रिस्क नी करणू कन केन म पगू पडन विनंती करू छू। रिस्क कररे वियो, तो समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। पण समाज उजी कतरा लार डगर जाय। उजे खपती तमेन कूछू भियाव, एक मनक्या MLA बनणू, मिनिस्टर बनणू, तो कमीत कमी 40-50 वरस लागच। आवाळ पीढ़ी काई किये? अगर आज तम रिसे मा रे जाय, आवाळ पीढ़ी तमेन काई किये? ये आज तमार हाते मा वेतो, जना हातेती छोड़ दिने तम। अन अब रिस करन काई फायदो? म तमेन एकज विनंती करूं, आवाळ पीढ़ी तमार पर नाराज वे जाय। म हात जोड़न तमेन पगू पड़न विनंती करूं छूं, उमेश जाधवेन कोई भी हालत मा जिताड़न लाओ, तो समाजेर फायदो विये, ई मार विनंती छे। जय सेवालाल, जय सेवालाल। अब देखो, आपणो भाई ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया, तम केरो सांभळो, ये भियान भगवान काई कम किदो कोनती, घणो श्रीमंत छ। भगवान हमेन भी काई थोड़ा बहुत देवलो, हम भी घरे मा सोन खा सकाछा, पण म काई केरो छूं भा कतो, देखो, मार गोर भाइयो, ओर माई कर्नाटक स्पेशल गोर भाइयो, ओर माई आजी स्पेशल मार गुलबर्गार गोर भाइयो, तमार म जो पाद चरणेन का मार म कोटि कोटि नमन करतो हुयो, तमार पाद चरणेर धूड़ मार मातेम लेतो हुयो, म काई कूछू कतो एक बात, असो मोको मत गमाओ, मत गमाओ, मत गमाओ। दया करन डॉक्टर उमेश जाधवेन जिताओ, आपण शान मान बचाड़ो, आपण मान बचाड़ो, आपण मान बचाड़ो, आपण मान बचाड़ो।